के अरे नाया नोहर अभी कन्या बारो रवा ऐसे कहो हर जाए के काहे जिद करतारो हमरा जाए दे। अरे ना जाओ रवा जब से लैनी खूब ना फोन पर बात करावत तानी। अच्छा ना जाए दे तानी। अपना मन के बनबा कुंदन भैया से कह के बेलोनो ले आए। अच्छा चल जाए। हाँ तो सुना हाँ कि अरे नाया नोहर अभी कन्या बारो हम हर जाए काहे जिद करतारो अच्छा कि अरे हमारा के धरे रानी अच्छा आ झूठा होके परेशानी में आ धनिया भुला जाइबू तो माई हर के मेला रानिया भुला जाइबू तो माई हर के मेला नाया नोहर अभी कन्या बारो मैं हर जाए कहाँ जिद करतारो नाया नोहर अभी कन्या बारो मैं हर जाए कहाँ जिद करतारो झूठा के डरावा नारे हमरा के मस्तानी में रानिया भुला जाइबा तो माई हर के मेला में रानिया भुला जाइबा तो माई हर के मेला में एक मिनट सुना भूतला जेबा अकेले मत जा ठीक बानू अच्छा हाँ रउआ तो जाता नहीं हम तो भैया का बता इनकर खेला आधी आधी रात में अच्छा हम कितनो मना करिला ना फिर भी ना मानिले। ओहो तनी गो सुनावा तनी अब देखिए इनकर खेला क्या कि सैया मत जा तू सूते दलानी में ओहो अगिया लागल बा हमरी जवानी में क्या बात है जी झूठा होके डलबुए गोरी आ झूठा होके झमेला में ओहो औ साजी भुला जइबू धाम के मेला में औ साजी भुला आया नोहर अभी कनिया बारो हर जाए के काहे जिद करतारो आया नोहर अभी कनिया बारो हर जाए के काहे जिद करतारो झूठा होके डलबो गोरी झूठा होके डलबो गोरी झूठा होके झमेला में झमेला में झमेला धनिया अरे उ साजी भुला जइबू थाबे धाम के मेला रानिया भुला जाइबू तो थावे धाम के मेला में क्या बात जी जय हो वाह क्या बात का हो हाँ सुना ना अगर ना मनबो तो माई के मूर्ति घरे में बैठा के हम पूजा कर ले। हाँ तो कला बाहर जाए के नहीं के सुना तारा आज जो तू नौकरी कर तारा अच्छा माइये के देन बानू ओहो हाँ उन्हीं के कृपा से तारा नौकरी लागल बा भूल गइल हाँ अरे वो नहीं के कृपा से लागल तोहरा नौकरी अच्छा नहीं तो माथे पर राजा टोकरी नहीं के कृपा से लागल तहरा
नौकरी नहीं तो धोता राजा माथे पटो करी एगो चुनरी कलेजा कुंदन भैया राजकुमार भैया एगो चुनरी मंगाई 10 जना मजाइबो थाबे धाम न करी रे नगरी हो धावे धाम नगरी हो धावे धाम नगरी रे या धराई बलमुआ जाइबो धावे धाम नगरी